तात्पर्य असो। तरारी आई रे दकान, जाये जको लेलो मोलान, नाना तरारी आई रे दकान, जाये जको लेलो मोलान, रंगेरी आई रे दकान, जाये जको लेलो मोलान। हो। सारी दकाने भरी भराईच, पण हाई दकान वेगळीच महाराज। कस? संत संगत के शीशी में सोहम ब्रह्म की दवा भरी, एकाग्र चित्त कान से पियो, मिट जाए सकल बीमारी। वाह, वाह। हाई दकान कशेर छ? वाह, वाह। संत संगतेरी शिशी भरी हेरी। एकाग्र चित्त पियो, हटिये बीमारी। पुन्हा छेनी रे दकान। संत संगतेरी शिशी भरी हेरी। कानेती पिवो न हटिये बेमारी। पुन्हा जिंदगी छेनी रे बान बान। नाना रंगेरी आई रे। हो। संत संगत के शीशी में। अरे वाह। सोहम ब्रह्म की दवा भरी। हाँ। एकाग्र चित्त कान से पियो रे। वदा। हट जाए सकल बीमारी, एंडो मानला रे। साधु संतेरी भराओ जीवने मा आचो सोचो रा। अन सोचो सो रे। जीवने मा आचो सोचो रा। सोचो, सोचो, जीवने मा आचो सोचो रा। ओ, ये जीवडारो छेनी भरोसो। कुणासो ज्ञानी धन आये कसो। ये जीवनेरो छेनी भरोसो। कुणासो धन आये कसो। हो। जिंदगी आहे सोने की, सोने की, बार बार नहीं आने की। म काई केरो छु, आपण जीवन चरित्रे पर्यंत भजन बोलरो छु। सोचो, सोचो, जीवने मा आचो सोचो। तुझ्या जीवनाचा शिल्पकार तूच आहेस। तूच आहेस। सारी आपणे कनच छ, बापेर पुण्याई छ करताणी हाई जिंदगी मळी मळाई, याडी बापेन भुलेर कोनी करन। हाई माता पिता ने कष्ट उठाया, बच्छाता उन्हें जवान बनाया। आपणेन बारक्यारो मोटो करन, वो हाई दुनिया दकाळे, पण आपण जनाज महाराज के आपण उनरो सार्थक कररे कोनी करताणीन, ये जिंदगीर माई आताणीन, सोचो, सोचो, जीवने मा सोचो, सोचो, जीवने मा सोचो रा। काई बंगला सुंदर बंधायो रे, ओ बंगला रे। ओ बंगला रे शोभा भारी लायो रा। काई मार देऊळ रचिले, आधी कळस मग पाया। आज हमार गोरख भाऊन घर बांधेन जवळजवळ 1.5 वर्ष गेसा। पण भगवंतेर लीला तो चिंचाच्या पानावर देऊळ रचिले, आधी कळस मग पाया। पण हाई घर बांधे जकोण पाया कंती सुरुवात किदे महाराज। पण आपण हाई देहरूपी घरेर कळसे कंती छ। तो खरोखर सारी वस्तू आडी छ, देखो आडी। सारी वस्तू आडी छ, पण हाई भगवंत मनक्यारो जन्म हुबो घालो छ। कसे सारू? तुझ्या नामाचा महिमा तूच नकळे मेघश्यामा, म्हणून या गोड जन्मा मा दिला यासाठी। हाई नामेरो वळख करन लेवाळो मनक्या छ, पण हाई मनक्या पशु का तो होत पण या नरका कुछ ना होय, जो नर करणी करे तो नर का नारायण हो जाय। तो पाचारिता येता पुढे आहे पुसता। पुढे आहे पुसता, काय उत्तर देता होशील तू। आपणेन घण्यांग पुचाळ छ, पण आपण घमेडीर माई, आपणे तालेर माई, आपणे धुंदीर माई आणि आपणे ये जवानीर तोरेर माई, आपणे जिंदगीर माई आताणी तीन पण छ महाराज आपणेन। बालपण, तरुणपण, तरुणपण आणि शेवटेन वृद्धपण। हाई साली मेहनत छ, पण हाई से छोडताणी आपणेन जायेर छ। एक दिन आना भाई, एक दिन जाना, सोबत कुछ नहीं लेना। तो खरोखर मुट्ठी बांध के आएगा, हाथ पसारे जाएगा। आपणेन हाई साली मेन एक दन जायरो छ, पण आपण वोर आयरो शरीर छ महाराज। शरीर परमाण मनक्या आवच, पण जायरो शरीर छ काई? छेनी शरीर। तो खरोखर हाई मनक्या जन्म पुन्हा पुन्हा छेनी। अन जरी छ तो बिलक एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा। लक्ष 84 योनी भोगन मनक्यारो जन्म मळो मळायो। हाई आपणेन कसे सारू मळोच? तो नर जन्मामधी नरा करून घे नर नारायण गडी, तरीच हा सार्थक मानव कुडी। तो हाई मनक्यारो जन्म सार्थक करे सारू छ।